યાત્રાધામ અંબાજી ખાતે છેલ્લા ત્રણ વર્ષથી સાધુ સંતો દ્વારા મકર સંક્રાંતિ એટલે કે ઉત્તરાયણના પર્વને લઈ શાહી સ્નાનનો કાર્યક્રમ યોજાય છે જે એક દિવસ માત્ર નો મનાવાતો હતો પણ ચાલુ વર્ષે નાગા સાધુ સંતો દ્વારા આ કાર્યક્રમ પાંચ દિવસીય યોજાવા જઈ રહ્યો છે અને આજે પ્રથમ દિવસે મોડી સાંજે કાર્યક્રમ કાર્યક્રમનો શુભારંભ કરવામાં આવ્યો હતો આ કાર્યક્રમમાં સંસ્કૃત મહાવિદ્યાલયના ના વિદ્વાન પંડિતો દ્વારા ધૂપ અને ચામર આરતી સાથે પાંચ મહાઆરતી કરવામાં આવી હતી જેમાં દેશ વિદેશ થી આવેલા સાધુ સંતો એ પણ આ ગંગા મહાઆરતી નો લાભ લીધો હતો તેમજ અંબાજી ના સ્થાનિક લોકો એ પણ આરતી માં જોડાઈ ભારે ધન્યતા અનુભવી હતી જોકે આ કાર્યક્રમ આગામી પંદર જાન્યુઆરી સુધી ચાલુ રહેશે ને અંતિમ દિવસે દેશ વિદેશ ના સાધુ સંતો નો મહાજુલુસ નીકળશે જે अंबाजी नगर परिभ्रमण करी अंते कोटेश्वर महादेव मंदिर खाते गौह पूजा विधि करी साधु संतो शाही स्नान करशे Fucking! अंबाजी अवस्थित मानसरोवर कुंड के सामने श्री शंभु भजदेश नाम आभान ना अखाड़े में आज नगर प्रवेश की कार्यक्रम शुरू हुई जो भारत के अनेकों प्रांत से साधु संत आए ये छोड़ के भी विदेश से भी जैसे रशिया यूएस एवं जर्मनी और भी बांग्लादेश नेपाल इत्यादि से और भी संत लोग आ रहे हैं और कई आ चुके हैं और इस तरह यहाँ पर हर साल की तरह जैसे इस साल भी सभी व्यवस्था समाज की ओर से प्रशासन की ओर से अम्बाजी मंदिर की जो सरकार है सारी व्यवस्था से बहुत सुंदर तरह से चालू हो रही है और इस दौरान आज की नगर प्रवेश हुआ नगर प्रवेश के बाद दीप प्रागट्य अनुष्ठान हुआ तत्पश्चात शाम कालीन माता गंगा की पवित्र आरती महाआरती की व्यवस्था हुई जिस कार्यक्रम में अंबाजी पुलिस व्यवस्था बहुत सुंदर साथ में रही और ये पूरे गांव समाज यहाँ पे इस आनंद को लेने के लिए उपस्थित रहे में गंगा गंगा जी एक ये बहुत प्राचीन बात है जो भगवान द्वापर युग में श्री कृष्ण जी यहाँ पे आके उनका बाबरी मुंडन हुआ था तो जहाँ पे जल की द्वापर युग से यहाँ पे स्थापित है तो गंगा समान ही है सो तो ऐसी जगह में हम लोग अगर प्रकृति की ये गंगा आरती कर पा रहे ये हमारे लिए बहुत धन्यता है और इसी तरह ये कार्यक्रम हमेशा अगर चालू रख पाए तो ठीक है लेकिन इस साल तो पाँच दिन के लिए हम लोगों ने अंबाजी संसवा मंडल एवं श्री शंभु पंच दशनम आवहाना खा ने व्यवस्था रखी है और गाँव समाज की बहुत सहयोग मिल रही है और के भी यह सारी व्यवस्था चलती रहेगी